अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं तनवीर ताहिर और आप देख रहे हैं हमारा सोशल मीडिया प्लेटफॉर्म सी न्यूज़। नाजरीन, ईरान की अंदरूनी सूरत हाल जो अमरीकी हमलों से गुज़श्ता 2 रोज़ के दौरान है वो बहुत खौफनाक है, बहुत तशवीशनाक है, क्योंकि ईरान के अंदरून से जो है वो अभी जो कैलकुलेशन है या तखमीना नुकसान का जानी और माली का लगाना फ़िलहाल जो है वो मुश्किल है। लेकिन जो बराड कोपर जो सेंटकॉम का कमांडर है, उसकी जो सेकंड ब्रीफिंग है ईरान के ऊपर हमलों के हवाले से, वो बड़ी खौफनाक है। उसने न्यूज़ ब्रीफिंग साथियों से बात करते हुए कहा कि हमने गुज़श्ता 2 रोज़ के दौरान ईरान के ऊपर 2000 पाउंड जो वज़नी बम है वो गिराए हैं 200 मकामात पर। यानी कि उनको ये 2000 पाउंड जो वज़नी बम है ये पेनिट्रेटेड बम इनको कहा जाता है। और ये जो 2000 पाउंड है ये एक यानी 907 किलोग्राम वज़न है इसका। तो 1000 जो केजी होता है उसका 1 टन बनता है। ये तकरीबन 23 मन, यानी कि आप हिसाब लगाएं कि 23 मन यानी कि 1 टन के करीब जो 200 मकामात पर अगर ये बम गिरते हैं तो आप अंदाज़ा करें कि ये कितने बड़े पैमाने पर तबाही इससे आई होगी। लेकिन दूसरी जानब ईरानी कौम है, ईरान की जो क़यादत है, जो फोर्सेज है, वो अपनी खुद मुख्तारी पे समझौते के लिए तैयार नहीं है। लिहाजा वो अपनी कुर्बानियाँ देने के लिए तैयार हैं और वो दे रहे हैं। और उन्होंने साबित कर दिया कि हम जो है किस तरह एक कौम है और हम अपनी खुद मुख्तारी के लिए हम जो है वो खड़े हैं। और ये जो बम इन्होंने गिराए, इन्होंने हॉस्पिटल्स और जो सब हॉस्पिटल डिस्पेंसरी उनको भी निशाना अमेरिका ने बनाया कि 13 राइटर्स की रिपोर्ट है कि 13 जो सेहत के मराकज़ थे उनको भी तबाह किया अमेरिका ने। और इसके साथ 30 जो बहरी जहाज़ थे ईरान के उनको भी तबाह किया है। आप देखें कि सेहत के मराकज़ को तबाह करना या बच्चियों को तबाह करना, कोई अभी तक जो है वो अक़वाम मुत्तहिदा में यूएन सिक्योरिटी काउंसिल का इजलास या किसी इंसानी हकूक़ की जो कोई भी कमीशन है जिनेवा में, उसका कोई सेशन नहीं कॉल किया गया, कोई मजम्मत नहीं की गई। धड़ाधड़ जो इंटरनेशनल मीडिया जो जुर्रत करता है कोई बात को तो वो रिपोर्ट कर देता है। तो दूसरी जानब जो ईरान है वो भी जवाबी ताबड़तोड़ हमले कर रहा है इसराइल के ऊपर। उसने भी क्लस्टर बमों, मुतअद्दिद क्लस्टर बम जो है वो इसराइल के मरकज़ में 3 मकामात पर दागे हैं। और उससे बड़े पैमाने पर तुर्क मीडिया रिपोर्ट कर रहा है कि बड़े पैमाने पर तबाही मची है। और इसराइल जो है वो उस नुकसान को बताने से जो है वो गुरेज कर रहा है, बल्कि मीडिया को वहाँ से जो है उन्होंने निकाल दिया। CNN के रिपोर्टर भी ग्राउंड पे मौजूद थे, उनको भी हरासा किया गया। दूसरी जानब ईरान में जो CNN रिपोर्ट कर रहा है, ईरान में कोई पैनिक नहीं है, कोई उनके ग्रासी स्टोर्स ओपन है, जो एनर्जी स्टेशन है वो भी खुले हुए हैं, जो पंप है वो भी खुले हुए हैं। दूसरा जो ट्रैफिक है वो मामूल के मुताबिक जो है वो चल रही है। आगे आ जाए, आगे आपको बताएं कि ये जो सुपर पावर थी जो गुन गाती थी अपनी मिलिट्री का कि बहुत पावरफुल है, अब भाग रहे हैं ईरान के में जो अपने मिलिट्री उतारने से। और प्रॉक्सी को जो है वो हायर कर लिया गया है। और इसमें जो एसोसिएटेड प्रेस बड़ा मीडिया आउटलेट है अमेरिका का, दूसरे नंबर पे फॉक्स न्यूज़ है और तीसरे नंबर पे यरूशलेम पोस्ट ने ये रिपोर्ट किया कि अमेरिका अब जो है सदर डोनाल्ड ट्रंप या मसाद और CIA इन्होंने जो मिडल ईस्ट में सबसे जो बड़ा अकलीती जो अपना है एक ग्रुप जिनको CIA ने मुत्तहद किया हुआ है एथनिक की बुनियाद पर, यानी कि एक नस्ल की बुनियाद पर, वो है अपना कुर्द। जो कुर्द है उनको अब हायर किया गया है और उनको उतारा जा रहा है इराक के ज़रिए ईरान में। यानी कि कुर्द, ये हम थोड़ा सा इसका मतलब आपको बता दें कि ये जो कुर्द है ये 4 ममालिक में पाए जाते हैं, यानी कि ईरान, इराक, शाम और तुर्किया में। और ये जो मोसाद और CIA अमेरिका, इसने तो ये जो शाम है उसमें भी कामयाबी से कुर्दों को इस्तेमाल किया बशार अल असद के ख़िलाफ़। फिर उसके बाद जो है इराक में अभी तक कर रहा है, उसमें तकसीम डाली हुई है। और फिर हमलों के लिए, खुदकुश हमलों के लिए जो तुर्किया में भी ये कुर्द जो है वो मुख्तलिफ हमलों में इनकी गिरफ्तारियाँ हुई हैं और ये पकड़े गए हैं। और अब जो है वो अपनी तो जरूरत नहीं फोर्सेज उतारने, यानी बूट्स ऑन ग्राउंड जो उतारने की जरूरत हो रही कि डायरेक्टली जो दावा किया था कि हम एटमी तनसीबात को तबाह करेंगे, मिसाइल लॉन्च को तबाह करेंगे, तो लिहाजा अब जो है वो ये क्रेडिबल जो न्यूज़ एजेंसी जो हमने आपको बताई इनके ज़रिए, इराक के ज़रिए जो है ईरान में इनको धकेला जा रहा है कि वो सिविल वार में मुब्तला करें। क्योंकि अब जो अमेरिका है, पहले तो अमेरिका ने खुद ये क्रेडिट लेने की कोशिश की डोनाल्ड ट्रंप ने कि मैं जो है ये जंग को जो है वो हलवाई समझ रहा था। उसके बाद फिर इसने हल्के में जो है वो इलाके में, रीजन में इसको दूसरे मुस्लिम ममालों को धकेलने की कोशिश की, उनके गले में डालने की। लेकिन जब उन्होंने ये बरमला ऐलान किया कि हमारे जो है वो एयर बेसिस या हमारी जो रीजन है वो इस्तेमाल ना हो,
تو اب انہوں نے یہ پراکسیز کے ذریعے ایران کو جو ہے وہ ڈی اسٹیبلائز کرنے کی جو ہے وہ کوشش شروع کر دی ہے، اور اس کا جنگ ہے یہ اب لگتا ہے ایسے کہ یہ زیادہ دیر جاری نہیں رہے گی، کیونکہ جو اکانومی ہے دنیا کی 20% جو اکانومی ہے، سمجھ لیں کہ 1/3 جو ہے وہ سمجھ لیں کہ اب کولیپس کرنے والا ہے سسٹم۔ اور سعودی عرب نے تو یہاں تک ہے کہ چین کی کوششوں سے، کہ چین نے بھی جو ہے گزشتہ روز سے اپنا ایک ڈیلیگیشن اپنے خصوصی نمائندے کے ذریعے جو مشرق وسطیٰ میں بھیجا ہوا ہے کہ کسی طرح یہ جنگ بندی ہو۔ تو سعودی عرب کا جو وزیر خارجہ ہے شہزادہ فیصل بن فرحان، اس نے تو باقاعدہ اعلان کر دیا ہے کہ ہم جو ہے وہ اس جنگ میں امریکہ کے ساتھ نہیں ہے، اور امریکہ اپنے سرزمین سے ایران کے خلاف جو ہے وہ کوئی کسی بھی حملے کی اجازت نہیں دیں گے۔ اور ایران نے سعودی وزیر خارجہ کے بیان کا خوشائن قرار دیا ہے۔ اور جو بڑا امریکہ کو اس کے اوپر دھچکا لگنے جا رہا ہے وہ یہ ہے کہ جب ڈونلڈ ٹرمپ آئے تھے تو انہوں نے پہلا جو دورہ وہ قطر اور سعودی عرب کا کیا تھا، تو پھر UAE کا، تو اس میں بلینز آف ڈالرز کی جو انویسٹمنٹ تھی وہ یہ جو عربی ممالک ہیں انہوں نے ٹرمپ سے وعدہ کیا تھا کہ ہم جو ہے وہ کریں گے امریکہ میں انویسٹ۔ تو اب جو ہے انہوں نے وال اسٹریٹ جرنل نے کی سٹوری ہے کہ انہوں نے پیغام امریکہ کو واضح طور پر پہنچا دیا کہ آپ نے جو جنگ شروع کی ہے اس نہ ہمارا اس سے کوئی لینا دینا ہے، لہٰذا ہماری اکانومی آپ نے کریش کر دی، ہم اس قابل ہی نہیں ہے کہ آپ امریکہ میں انویسٹمنٹ کریں۔ اور دوسرا جو غزہ بورڈ آف پیس تھا اس کے حوالے سے بھی انہوں نے کہا کہ ہم جو ہے وہ جو غزہ کی تعمیر نو کے لیے ہم نے فنڈ دینے تھے، یعنی کہ یہی تو دوسرے تو جو مسلم ممالک ہیں ان میں تو اتنا اکانومی ان کی تو جو ہے وہ ویلتھ نہیں ہے ان کے پاس کہ وہ فنڈ کریں، وہ تو صرف ایک سمبولک پارٹیسپیشن تھی لائک پاکستان۔ تو غزہ کی تعمیر نو میں بھی یہ سعودی عرب، قطر جو تھا یا UAE، ان ممالک نے جو ہے پارٹیسپیٹ کرنا تھا، لہٰذا اب یہ جو ممالک ہیں یہ غزہ بورڈ آف پیس کی جو فنڈنگ والا معاملہ تھا کہ ہر ملک $1 ارب دے گا تو ہر سال دے گا، تو یہ ٹرمپ کے جو پلان تھے یہ ڈپلومیٹک سٹنٹ تھے، اور وہاں غزہ میں ایک بڑا ایئرپورٹ بنانا تھا، یہ سب جو ہے یہ آنے والے وقت میں بہت زیادہ دیر نہیں یہ ختم ہونے والا یہ چیپٹر جو غزہ بورڈ آف پیس کا ہے اور جو انویسٹمنٹ کا ہے عرب ممالک کا۔ آگے آپ کو بتا دیں کہ معیشت کے حوالے سے جو بھارت ہے اس نے تو ابھی بل بلانا شروع کر دیا ہے، ایک طرف تو ایران کی جو ہے وہ مخالفت کر رہا ہے، اور دوسری جانب جو ہے وہ اس کی جو اکانومی ہے وہ پاکستان کی دشمنی میں اپنی جو اکانومی ہے اس کو جو ہے اس نے مودی جو گورنمنٹ ہے اس نے داؤ پہ ڈال دیا ہے، اور اب جو ہے وہ امریکہ سے درخواست کی ہے کہ ہم جو ہے ہمارا جو معمول ہے ایندھن کی جو سپلائی آتی ہے 85% مشرق وسطیٰ سے متاثر ہو گئی ہے، تو اس لیے ہمیں جو ہے وہ رشین تیل خریدنے کی اجازت دی جائے۔ تو جو امریکہ ہے اس نے 1 ماہ کے لیے بھارت کو اجازت دی ہے کہ روسی تیل خرید سکتا ہے۔ دیکھیں کہ کس طرح جو بھارت کی جو پالیسی خارجہ کتنی کا زیادہ غلام ہے، کہ پہلے تو UK کا غلام تھا، UK کی کلونی تھی، اب نریندر مودی کی جو ہے وہ قیادت میں بھارت جو ہے وہ امریکہ کی ایک کلونی ہے۔ تو یہ ایک بڑی جو تھی وہ اپڈیٹ تھی جنگ کے حوالے سے، اور اگر آپ کو ہماری یہ اپڈیٹس تجزیہ اچھا لگے تو ہمارے چینل کو شیئر سبسکرائب ضرور کریں۔ اب مجھے دیجیے اجازت، اللہ حافظ۔